नमस्कार। आपन मीडिया आपन भाषा में रुआ सबका स्वागत बा। हम बानी उमेश पांडे। रुआ सबके आज दिखावे जा रहल बानी कि देखी सूखा के जबरदस्त झेल रहल बा ई जो बक्सर जिला क्षेत्र के बटुए, जो कि सेमरी प्रखंड में आवेला बलबातरा मठिया से जौन की NH84 पर जाए वाला रास्ता के बीच में धान के जबरदस्त फसल लागेला, जौन की आज रुआ के दिखावे जा रहल बा। देखी ई स्थिति ऐसन हो चुकल बटुए पानी ना पड़ला के चलते, जौना के वजह से देखी जौन की धान के रोपनी हो जाला उ अभी तक नइखे भइल। दिखावे जा रहल बा। देखी हई ऐसन एकदम लागता कि एकदम एक बूंद भी पानी खेत में नइखे। खेत जोता चुकल बा लेकिन यही तरह परती पड़ल बटुए। ई पूरे बिहार में एगो सूखा के प्रकोप पड़ल जा रहल बा। कोई हल्का फुल्का अगर धान के फसल रोप भी देले बा तो उ बोरिंग के द्वारा अपन सिंचाई कर रहल बटे, लेकिन किसान कतना पंपी सेट और बोरिंग से अपन काम चला पहिन ई समझ के बाहर बटे। रुआ सबके बतावल चाहतानी कि देखी आकाश में बादल छिटफुट एकदम लाग रहल बा, जैसे गठबंधन टूट चुकल बाटे ओ तरह के स्थिति बनल बा। देखी है धान के फसल जो बाटे कुछ किसान रोपले बना, लेकिन देखी है बोरिंग के पानी से पटावल जा रहल बा। देखी पता भी नहीं के चलत कहाँ से पानी आ रहल बा। पाइप ही बिछावल बा, पाइप से रुआ पता लगा सकतानी, ऐसे अंदाज भी नहीं के लागत। ई देखी कोइलवर के सीन दिखा रहल बनी, जो कि कोइलवर के बटुए जो कोइलवर में पानी इस समय में लबालब भर जाला, जौन की कोइलवर आज भी एकदम खाली पड़ल बा। एकदम जैसे चैत के दिन में खाली पड़ेला। गांव जहावार में एगो कहावत लोग कहेला कि सावन मास बहे पुरवैया आ बैला बेच कीन धेनुगैया, तो वही स्थिति बन चुकल बटुए। एकदम सूखा के प्रकोप पूरा बिहार झेल रहल बा। पूरा बिहार में कहीं पानी के आसार नहीं है। मौसम विभाग भी फेल हो चुकल बटुए, जो कि मानसून कुछ दिन पहले आ चुकल है बिहार में, लेकिन आज तक कहीं भी जोरदार बिहार में वर्षा ना भइल, जौना से लोग कहे कि वर्षा खूब बढ़िया भइल बटुए। तो आपन मीडिया आपन भाषा के रिपोर्ट एजे तक।